लाई रे हमें जिंदगानी की कहानी कैसे मोड़ पे। उता दूसरा के बागी के फुलवारी में जाके खिले के बड़ी तैयारी में रोज तड़प तड़प के बनी आहा बनी हो। यह दुनिया में प्यार के जैसन हम ही तो कैले गुनाह बनी हो। यह दुनिया में प्यार के जैसन हम ही तो कैले गुनाह बनी हो।